हाय दोस्तों, गुड आफ्टरनून। आज ना मैं लेकिन अपन काम में सफर करे जाती तो पत्थर जाए कस्ते हमें रास्ता बनाती तो इ नाव में जाती जाए बहुत मेटका है अपने सब तो कल को मेटका गिला के फेक फेक रास्ता एक बनाही संगे संगे मोर एक संगती है तो दुए जन मिलकर हम नाव के रास्ता बनाती और पार होके कोठिया पार करे लगी काड़ा भी पार करे लगी। बिल देखो था बहुत बड़ा एक बिल है, बिल कर ओखड़ा में हम खेती करब, खेती करे खनो देखाबे पार होने तो मोर वीडियो में बनल रहो भाई। थोड़ा देरी कर खातिर वीडियोटा बनाबो ताकि जिकिटा काम आज बहुत बुद्ध धूप भी है और काम करके थोड़ा आगे देखो करबो। आस्ते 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 दो तो दो भी है यार। जंगल के मारे रास्ता बनाही नाव लेके पूरा हिलता नाई गिरला है ऊपर वाला दया करबे रास्ता बनाही हमें पूरा काई फिर के जंगलटा और पीछे दिए भी बहुत देर का जंगल है। नाव पार करे साइडे साइडे बहुत दलकी है सीधा जाए लोग। वहाँ से जाकर एक तो जाकर US cutting है कोई खिंडा तो घुराई के लिए हमें इगला पूरा कायल काय थी इगला और कौन दाव से काय थी दाव से काय थी दावटा भी इतना लंबा लंबा काय थी कौन जाए कौन रास्ता अपना सब देखे पड़ा तो से तो घूर फिर के आगे जाते हैं अपने सब देखवा थोड़ा पीछे are कितनी करूँ काटबई तो अपने सबके हमदर खेती पथार कर काम देख के अच्छा लगी तो अपने सब मोर वीडियो में like share comment में जरूर लिखवा और जैसे नतून हम मोर चैनल के सब्सक्राइब कर देवा ताकि मैं ई बार के खेती मोर किरको पत्थर दोआ है और इस बार भादो महीना लास्ट तक ले मैं खेती करम मोटा कर वीडियो अपने सब लेके देखाबो तो अपने सब बनल रहा आगे अपने सब लेके देखा था। फाइनली दोस्तों तो एखन हमी पूरा जोनटा नाव लिक बनाई कर एरकम कर सफा कर आनो थी और यहाँ कम से कम इतना रकम पानी है लेकिन आज नहीं देखाबो आगे दिन देखाबो अपने सब बनल रहा ताकि एखन मैं ये जोनटा नाव माथा देखा था और यहाँ डंडी लगे यहाँ हमी पूरा खागड़िया है और आटा है काटे के लिए आगे बढ़ा थी तो एखन कामटा शुरू करो थी तो पूरा गरमाई के लिए आते आते और कम से कम आधा किलोमीटर रकम हमें के को सफा करे है पीछे अंदर पत्थर पाबी तो बनल रहा एखन हमें कामटा शुरू करो थी। दोस्तों, इतना पानी ढुकत है जे देख का तो पानी इरकन और ई छंदा के तो देखत है जाए जाए ओटा में नाव के पर को आई संगती कोठला है और मैं इतना तो ढुक है पानी में इतना दो है। इतना ढुक এই দিকে করে সিধা করবি আর আমার জনকে সাপা দেখাতে ওটা হান্দার পাথার লাগে উপরে এটা সিধা করবি মেটকা লাগে আমি থাকা না তা ঢুকতে কি করবি। ফাইনাল दोस्तों, কষ্ট করে খাইলা खेती करे कष्ट भादो महीना कर खेती और हंदर पत्थर गिला बहुत दो है तो यहाँ भी कड़ा है पार करबई ओकर पीछे फाइनली এদিকে তো সিধা করলে দেরি ধরিয়া হয় এদিকে সিধা করবে আর এখান হিয়া से लेकर इतना दो इतना को पार कर थी सफा कर थी कर ना नावटा है नावटा इतना उठे दे नावटा कितना पूरा आंसाई गेली। फाइनली दोस्तों तो उन्हें बनल रहा और थोड़ा देर जाए के आगे और थोड़ा किरण क्लियर कर गेली ओटा देखाबो तो उन्हें बनल रहा और थोड़ा बाकी है। नाव में भी बहुत जोबड़ा है दाव रही थी बहुत दाव रही थी और पानी भी उठ गया पानी प्यास भी लग गई। हाँ सुनती गला अपने सब देखा था मोर गोड़ में ये जी जोग धरी जोग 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 ये जी जोग जी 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 ये जी जोग की धरी ये हाथे भी का धरी ये तो धरी हाय दस को जोग भीतर हाथे धरी हाथे हाथे जोग आय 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 ना कुछ थे ये जी जोग ये जितना बड़ बड़ जोग धर लीजिए। ये नहीं गुचते जितना झालो नहीं गुचते। हाँ गुजली जोग भी धरेला। हाँ फाइनली ওই যে সাপা দেখা था ওটা মোর পাথার লাগে।